पूर्वक राम राम। होली माता की सबनै बहुत बहुत शुभकामनाएं। होली माता की कथा सुना रहे हैं। होली माता तो किसे साहूकार के सात बेटे थे, सात बहू थी, एक लड़की थी उसके। तो एक लड़की थी, सात थी। मैं पहले माटी खोद के, खुदाली होया करदी, खुरपी होया करदी, उनकी गेल्या खोद के ल्याया करदे माटी। माटी खोद के ल्या कर जब अपना लिपा पोती करया करदे, सबके घर में कच्चा होया करता, उसकी गेल्या गार गेल्या गोबर गेल्या पोचा फेरा करदे। तो वा बोली, चलो ए पाली पे, चलो माटी ल्यावांगे बीड़ी काट के ना थळी पे तै, चलो तसले लेके। वो बोली सातू की सातू, चलो बे चल लेंगे। वा छोरी बोली, चलो बे, चलो भाभी हम भी चल लेंगे। सारी जणी चल पड़ी, आठू जणी चल पड़ी, जा लेके ना खुरपी ले रही, खुरपाली ले रही, खुदाली ले रही, अर चली गई। जाए पाछे उसमें खोदण की ढांग सी हुआ करती, एक ढांग सी उसके तळा बना लिया करते, तळा तळा पीड़ी पीड़ी काढ लिया करते, ऊपर तो छोड़ दिया करते, काकर कुकर आंदी। तो तळा में काढण लागी, काढ्या गई, काढ्या गई, उन्हें छह ने तो तसले भरवा लिए। जब वो सातवीं की बारी आई, उन्हें भी वो अंडे आंदे गए। स्यो माता, उस दिन होली माता का व्रत था, स्यो माता के अंडे आंदे गए अर वा उन्हें ठा ठा के न्यू धोरै धरदी गई। अर फेर माटी खोददी गई, फेर धोरै धरदी गई, फेर माटी खोददी गई, फेर धोरै धरदी गई। वो स्यो माता के अंडे उसने सारे फूट गए, मतलब धर दिए उसने। तो जब वो सारे के सारे तसले भर भर कर चाल पड़ी ना लेके ना, चाले पाछे वा कहण लागी, बोल्या, आए अकां न्यू क्यूकर जाण दूंगी मैं तमने, अक और क्यूकर जाण देगी, या क्यूकर के जाण दूंगी, न्यू तो कोन जाण दूंगी, क्यां तै? अक मेरे ये जो तने मेरे बच्चे थे, ये बिसमा दिए तने सारे अंडे, तो इनका डंड कौन भरेगा? वा नणंद थी, नणंद का हाथ पकड़ कर उड़े बैठ गई। वा कहण लागी, यार भाभी, छुटवा दो मेरा हाथ, क्यूकर? कहण लागी, बे हम के कर सकां इसमें, के कर सको, कर सको हो तम भी। वा बड्डी भाभी तो बोली, भाभी है हाँ, तू इस तै अपनी कोख, वा बोली, मैं तो तेरी कोख लेऊंगी जब मैं देऊंगी, मैं इतना कोनी तमने जाण देऊंगा। अच्छा, बड्डी तो बोली, बोले, आए, दे दे तू अपनी कोख, दे दे री भाभी। कहण लागी, ना री, मैं क्यूकर दे दूं, मैं तो कोन्या देऊं। फेर उस दूसरी तै लागी कहण, अरे भाभी तू दे दे। भाभी बोली, ना पर मैं कोन्या दूं, मन्ने कोना बिसमाए हैं, तन्ने करया यू काम, तू देवेगी, मैं तो कोन देंदी। फेर वा तीसरी तै लागी कहण, वा तीसरी भी नाटगी। फेर चौथी तै कह्या, वा चौथी भी नाटगी। पांचवी तै कह्या, पांचवी भी नाटगी। छठी तै कहण लागी, अरे भाभी दे दे, वा भी नाटगी। वा सातवीं थी जुणसी भाभी, तो वा बोली, बोल्या, ना, ना नणद मैं दूंगी, ते म्हारे अंदर तू क्यूकर न्यू खाली, तन्ने क्यूकर छोड़ के चले जाएंगे हम, तन्ने तो छोड़ के ना जा सकते, हम तो गेली लेके चलेंगे। स्यो माता ते कोख लेवेगी तो ला बे, मैं दूंगी अपनी कोख। कहण लागी, जा फेर आलणे के आलणे में, पालणे के पालणे में, तेरे न्यू के न्यू पावेंगे। अर अपने तू जाए, मन्ने कोख ले ली, मन्ने तेरे बच्चे ले लिए। अब ठीक है ले, उसने उसके बदला बच्चे दे दिए। तो वा बोली, बोले, घर आए गए, घर आए पाछे उसके आलणे के आलणे, पालणे के पालणे, पहले सारे न्यू के न्यू रह गए उसके, तो रह गए तो वा तो आके कोन बताया कि भाई मेरी गेल्या न्यू न्यू बनी थी। तो आके बोली उसकी माँ, बोले, आ गई तम? हाँ, आ गई हम तो। फेर बोली, आए बालक कित गए? अक बालक तो भाई स्यो माता ने ले लिए। अक अच्छा है, या तो माड़ी ए बनी है। बोले, माड़ी के बनी थी? ठीक है, जो हमारे भाग में लिखा तो ही बनया है, ठीक है। तो नणद तै दे दिया, बोले, हमने तो नणद की कोख छुटा ली, और नणद की कोख छुटाने के बाद में बोले, मन्ने तो अपनी देनी पड़ी है, ठीक है। वा दूसरी ने कहंदी, आए, अकां जाओ, उसने भी तेल की पुड़ी, गुड़ की डली बेबे जा दिया आओ, त्योहार है, वा भी खा लेगी। वा दूसरी ने कहंदी, तू पूरे गुलगुले दिया बेबे, वा भी खा लेगी, उसके गुणा बालक है। कन कह कुआ के मैं देण आंदी बांदी, बांदी, पहले तो नौकर चाकरां ने बांदी कहा करदे, कहना गिला बेबे खा ले, वो खांदी साल हो गया उन्हें करद्या ने। वा बोली किसे तै, बामणी तै, बामणी आई कथा सुणान, बोली, बोले, आए, आखा, तेरे क्यूकर बनी? बोले, मेरी गेल्या न्यू न्यू बनी। न्यू बोली, ए, तू न्यू करिए, हाँ, तू जंगल में एक लंगड़ी गां रहवै है, लंगड़ी गां तै के खूटा तै तू पाणी दिया कर, उस तै न्यार पाणी करया कर, बाल्टी भर के दे के आया कर। अर उसतै उसका गोबर समरया कर, अर उसका न्यार पाणी सुथरी ढाल देखभाल रख्या कर। ठीक है ले। वा सारा जाड्डा चल्या गया, सारी खरसा चली गई। गर्मी आगी, गर्मियां में भी उसनै सारी गर्मियां उसनै पाणी प्यांदी, उसतै संभारती, न्यार कर खांदी। वा एक दिन 6 महीने हो गए उसनै वेट करती नै, वा बोली गा, आज तो मैं न्यू देखूंगी कि इसनै कुण करके जा है, मन्नै तो आज ताईं कोई पाया कोना, किसनै न्यार करया मेरा, किसनै मेरा गोबर सामरा है, कुण मेरा पाणी देवा है मन्नै। तो एक दिन फिर वा आई, कहण लगी, बोले, आज तो तू मन्नै टाइम पे पागी, आज बता तेरा के करूँ, बता तन्नै के चाहिए है, तू मेरी इतने दिन हो लिए सेवा करे है। और लंगड़ी गा बोली, अक बोल्या, बेबे, मैं के करूँ? मैं बोल्या, तू कुण है? अक मैं राजा की बेटी हूँ, राजा के छोरे की बहू हूँ, राजा की ये बेटी हूँ। अक अच्छा। फिर बोल्या, तू आड़ै जंगल में आकर मैं तन्नै क्यूकर टोह ली? अक मन्नै न्यू टोह ली, तेरी माँ, तेरी बाहण स्यो माता है, कोई माता है। अक अच्छा, अक मन्नै न्यू ए टोह ली। अक ना बे बता दे। अक ना क्यूकर बता दूँ, ना बताणा पड़ेगा। अक ना फिर तक तीन वचन भरणे पड़ेंगे तन्नै जब बताऊंगी। ठीक है, ले बता दे। एक वचन, दो वचन खाली नहीं जाओगा, तीसरा वचन। पहले के सच्चे आदमी हुआ करते, सच बोल्या करते, सच के सिवाय कुछ ना बोल रहे थे वे। तो बोली, बोल्या, जो भी कहेगी वे सच है। अब ठीक है, सच है तो। कहण लगी, तेरी बाहण स्यो माता है, और स्यो माता मेरी कोख लेके जा रही है, और मेरी कोख चाहिए मन्नै तो। अच्छा, हाँ। अक बेबे वा तो घणी दूर रहवै है, तू चाहे कित्ते भी रहंदी हो, मन्नै तो बेरा नहीं, पर तन्नै बेरा है, तू मन्नै लेके चाल, और मेरी कोख दिवा दे, तन्नै वचन ले रखी है। ठीक है बेबे, ठीक है, अभी बात है। तो उसनै फिर वा बोली, बोल्या, बे चाल। वा राजा के लड़के की बहू उसकी गेल्या चाल पड़ी, कहण लगी, अपनी बाहण कै गई वा, होई माता के दिन, होई माता धोरै गई, वो बालक बोले, मौसी आएगी, मौसी आएगी, मौसी आएगी, मौसी आएगी। हाँ, हे, आज क्यूकर आणे होए, आइए बेबे, आइए, मिलिया, मिली, फेटी, बैठी, पीढ़ा घालो, बोले चौका घालो, दूध द्यो, पाणी द्यो, रोटी बणाओ, सब्जी बणाओ, भाई खुआओ, थारी मौसी आई है। उन्नै तो सारियां तो बणाई खुआई। कहण लगी, आ बेबे न्यू बता तू के कारण आई है, तो तू आण तो रही। कहण लगी, बे कारण तो है। बे कारण है तो तू बता। बे न्यू कारण कोनी बताऊं। अर या कुण है तेरी गेल्या? या भी एक दुखिया बेचारी। अक दुखिया है? हाँ। अक अच्छा, कोई बात नहीं, तू बता के कारण है। बोले, कारण के है, पहले तो तू न्यू बता, तीन वचन भर ले, तो ना मैं जब बताऊंगी, तू तीन वचन भर लेगी। के भरूं तीन वचन? तीन वचन न्यू भर ले, जो मैं मांगूंगी तन्नै वो देणा पड़ेगा। अक अच्छा, फिर ठीक है, अभी बात, तू, मैं तीन वचन भर लूंगी, जो तू मांगेगी मैं वो ही दूंगी। अक हाँ, ठीक है। तो इस राजा के बेटे की बहू की तन्नै कोख ले रखी है, और वा इसकी कोख दे दे, वा देणी पड़ेगी। बेबे तन्नै वचन भर लिया, नहीं तो तू वचन हारी होगी तो बोले बेबे किड़ै कुंड में जागी, नहीं तो बेबे तन्नै वचन भर लिए, तन्नै देणा पड़ेगा। ठीक है, दे दूंगी। आ भर ली। कहण लगी, आ ए, मैं तो दुनिया नै लूटूं, तू मन्नै ही लूटै। अब हाँ, बेबे लूटण का तो बेरा नहीं, तन्नै इसकी कोख ले ली। अर बेबे या दुखिया है, अर बे दुखिया की तो बे करणी पड़ै है। अक ठीक है बेबे, इसकी दे दूंगी, ले जा बेबे, ले। यो द्यूं तन्नै बख्शीश, अर बोल्या बे जा तन्नै तेरी उड़ै ही मिल जाएगी। अक अच्छा, तेरे आलणे के आलणे पावेंगे, पालणे के पालणे पावेंगे, तन्नै जागदे पावेंगे, तन्नै खेलदे कूददे पावेंगे। अक अच्छा, ठीक है, जा बे तन्नै महल मकान भी मिलेगा, तन्नै सारी चीज मिलेगी। दोनों जणी उड़ै तै आगी, कहण लगी, बेबे, मैं तो दुनिया नै ठगूं, तू तन्नै मैं ही ठग ली, तन्नै तो बहुत जुल्म करया। अक जुल्म के करया बेबे, तन्नै क्यों ठगी थी या? अक बेबे, इसकी गलती होई थी, मन्नै जब ठगी थी। जो होई आले दिन माटी छेतै पीटै है, उन्नै काटै बाढै है कुछ भी, तो भाई होई माता उसतै रुष्ट हो जा है, मनाणी पड़ै, बड़ी मुश्किल मन्नै है। अब इस दिन यू काम ना करया करो। अर मैं तो न्यू सब नै बहुत बहुत बधाई हो होई माता की, अर सब नै बधाई हो, सब भाण भाइयां नै। सुणियो कथा नै, अमल करियो।